नमस्कार, मैं राजेश महंत, आप मन देखत हा छत्तीसगढ़ के लोकप्रिय चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सब्बो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। सक्ती जिला के जैजैपुर ब्लॉक के ग्राम पंचायत बहराडीह ले समाचार, जिहां 11 फरवरी के रात के घटना, आंधी तूफान के कारण रामदेव पात्रे उमर 47 साल के कच्चा मकान हवा पानी के कारण घर के छत म लगे सीट पूरा तरह ले टूट के फूट गए हे, जेमा अपन घर म रखे लाखों रुपया के किराना दुकान के सामान, साउंड सर्विस के सामान पानी म भीग गए हे, जेकर ले बहुत नुकसान होए हे अउ आज तक प्रधानमंत्री आवास योजना के लाभ तक घलोक नइ मिले ले पक्का मकान के सपना घलोक पूरा नइ होवत हे। फिलहाल पीड़ित परिवार ह जैजैपुर तहसीलदार ला 12 फरवरी के लिख के दरखास्त लगा चुके हे। सबो के सुख दुख के संगी इंदिरा राजेश लहरे मौका म जाके पीड़ित परिवार ले शासन कोति ले मिलोइया सहायता राशि दिलाए के पूरा भरोसा दिलाइन हे। हमर संवाददाता रामकुमार मनहर घलोक मौका म जाके घटना के जायजा लीन हे। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की ग्राउंड जीरो रिपोर्ट। नमस्कार, जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय चैनल। अभी हमन सक्ती जिला के गांव जैजैपुर से हमन बहराडीह गांव पहुंचे हन। ए बहराडीह गांव म कल जो मौसम खराब रहिस हे, आप मन जैसे कि रात के देखे होइहा कि जो लाइट के भी कटौती रहिस हे, ओकर बाद म ये जो मौसम के जो अचानक से जो इत्तेफाक से जो समय खराब होइस हे, एमा जो नुकसान होए गरीब परिवार मन ला, तो आप मन ला एक चीज बताना चाहत हन यहाँ पर कि जो हमर देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के एक सपना है, ड्रीम प्रोजेक्ट है कि हर गरीब ला पक्का मकान देहे के एक सपना है, गरीब परिवार ला एक पक्का मकान देहे के जो सपना है, वो कोन तरह के यहाँ धराशायी होत नजर आत हे। काबर कि ग्रामीण मन पक्का मकान के जो सपना है, वो तो पूरा नहीं हो पाए, लेकिन कच्चा मकान में कोन तरह से मन रहत हे और कोन तरह से मन मजबूरी वश और गरीबी से वो मन जूझत हे। हम एक ऐसे ही परिवार से हमन आज मुलाकात कराबो। आज हमन हमर चैनल के माध्यम से हमन सीधा गोठ बात करबो और हमन परिवार से बताबो और बातचीत करके हमन आप मन ला ये चैनल के माध्यम से बताबो कि पक्का मकान के जो सपना रथे, वो कोन तरह के पूरा नहीं हो पाए और गरीब मन ला कोन प्रकार के परेशानी होवत हवय। सर, आप पहले अपन नाम बताहा, ओकर बाद में आप ये बताहा कि हमर चैनल के माध्यम से कि जो आपके ऊपर जो गुजरे है कल के मौसम खराबी के, वो का कुछ गुजरे है, ओला बताहा सर। पहले आप अपन नाम बताहा। मोर नाम संदीप कुमार पात्रे हवय और मैं बहराडीह, ग्राम बहराडीह के रहने वाला हूँ, जिला सक्ती, थाना जैजैपुर। रात के समय रहिस हवय, करीबन 1:30 बजत रहिस हवय। हमन सोए रहेन सब झन, अचानक से गर्रा तूफान आइस हवय, त हमन के पूरा छानी हे, सीट हे, ते पूरा उखड़ के बाहर म फेंका गे हवय। और सब सामान ह, राशन सामान रहिस हवय, दुकान के सामान रहिस हवय, सब ओह पानी म भींज के पूरा खराब हो गे हवय। अलमारी रहिस हे, सिस्टम रहिस हे, कंप्यूटर और हर सामान रहिस हवय, ओह भींज गे हवय, पूरा खराब हो गे हवय। अउ हमर आमा पेड़ हे, गाड़ी वाड़ी हे, सब के शीशा ह टूट गे हवय। अउ सब आमने सामने हवय। तो यह कै बजे के घटना, ये भी बता दहा हमर दर्शक मन ला, काबर कि ये जो रात के अचानक से यह भी उतना मौसम भी नहीं रहिस हवय, है ना, लेकिन वह इत्तेफाक से मौसम खराब रहिस हे, गर्रा तूफान रहिस हवय, इत्तेफाक से ओमा ओकर बाद में कौन तरह के नुकसान होय, का का नुकसान होय और कतका बेर के घटना है, और ओमा ओला भी बता दिहा सर थोड़ा। रात के 1:30 बजत रहिस हे ह, जब हमन सोए रहेन, तब अचानक से गर्रा धुक आइस हे, सब हे सीट मन उड़िया गे। आके देखे हन, त सब एमन सुते रहिस हे, सब उठ गे, मोर भाई मन। ओकर बाद कंप्यूटर सिस्टम रहिस हे, अलमारी रहिस हवय, और बाजा साउंड सर्विस के एम्पली मन रहिस हे, बॉक्स मन रहिस हवय, और दुकान के जतका राशन सामान, किराना सामान रहिस हे, ओतका सब ह भींज करके खराब हो गया है पानी में। तो एमा का का मतलब अउ ओकर साथ में मतलब नुकसान हो, जैसे कि आप अभी बतात हा का व्यवसाय करथा, ओला भी थोड़किन बताहा, और जो व्यवसाय से जुड़े हुए सामान ला जैसे आप मन अपन कमरा में रखे रहे हा, ओमन कतना नुकसान होए और नुकसान के लिए आप मन का कुछ कहना चाहत हा शासन प्रशासन, ओला भी थोड़किन बताहा सर जी ना। शासन प्रशासन ले तो बस यही निवेदन है हमन के कि जतका भी नुकसान हवय, ओमा के कुछ मुआवजा दे दिही, त कुछ हमन ला, गरीब परिवार ला मदद हो जाही। ये घर ला फिर से कुछ रहने लायक बनाबो, ओकर लिए कुछ भी मदद कर दिही, त ओतकीच ह बहुत बढ़िया है। तो ना ओकर अलावा एमा का का सामान के नुकसान होय, ओला भी थोड़ा विस्तार से बता दिहा, काबर कि आप मन एक गरीब परिवार से हवा, मध्यम परिवार से हवा, तो एमा आप मन व्यवसाय से जुड़े हुए सामान ले एमा रखे रहे हवा, तो कतक नुकसान होय हे, ओला भी बता दिहा सर थोड़किन एमा। लगभग राशन सामान ह तो 1.5-2 लाख के रहिस हवय, जबकि खाली करके कल सामान लाने हन सक्ती से, ओला भी वहीं रखे रहे हन, वही घर रूम म, ओहा भी पूरा भींज गे हवय। और साउंड सर्विस के भी सामान रहिस हे बहुत, करीबन 1 लाख के, ओहर भी भींज गे हवय। कंप्यूटर सिस्टम रहिस हे, अलमारी रहिस हे, ओमन भी सब खराब हो गे हवय। तो ना आप मन जैसे रात के घटना है, तो रात के आप मन सोए रहे होइहा, तो ओमा कौन तरह के मतलब आप मन ला मतलब नुकसान नहीं होय, काबर कि मन जान माल के तो उतना हानि नहीं होय जान के, है ना? तो लेकिन आप मन के जो सामान है मटेरियल, ओकर तो बहुत सारा नुकसान, जैसे कि हमन अभी देख पावत हन, है ना? तो ओमा कौन तरह के मतलब घटना मतलब बीतिस हे आप मन के, कैसे मतलब महसूस होइस कि ये घटना मतलब इतने होत हवे, तो ओकर बाद में सर? हवा तूफान आत रहिस हवय, त सुते सुते सुनत रहेन, हवा ए करके नहीं उठत रहेन। अचानक से जब सर से छत पूरा भाग गिस हवय, त उठ के देखेन, तब कोई भाई मन ला, मम्मी पापा मन ला, कोई ला तो लगे नहीं है, कोई खरोच, कोई भी प्रकार के खरोच नहीं आए हैं। और जान तो बच गे हवय, जान नहीं गे हे काकरो, और सामान के बस नुकसान होय हवय। तो ये आप मन ये घटनाक्रम ला देखत हा, यह एक प्राकृतिक आपदा के तहत में जो अचानक से घटना घटे है, प्राकृतिक आपदा के तहत में जो गरीब परिवार के जो आशियाना है, जेला छत कहे जाथे, वो छत ह पूरा तरीका से नुकसान हो चुके है। आप मन देख सकत हवा हमर कैमरा के माध्यम से कि कौन तरह के पूरा छत म एक भी सीट नहीं है, ना टीन नहीं है, ना कोई प्रकार के छप्पर नहीं है। अगर आज के डेट में अगर पानी गिर दिही, मौसम खराब हो जाही, तो पूरा मतलब परिवार ह एक रहे के लिए मतलब वंचित हो जाही, रहे के लिए ओला मतलब काफ़ी परेशानी होही। तो हमन एक और मतलब परिवार के लोगन जो हवय सदस्य है, ओमन से भी बातचीत करबो कि वो भी थोड़किन घटनाक्रम के बारे में बताही सर। सर, आप भी थोड़ा सा बता दिहा सर, ओकर बाद में जो घटनाक्रम होय ओला बता दिहा सर जी। मोर नाम रामदेव पात्रे है और मैं ग्राम बहराडीह से हूँ और जिला सक्ती से। तो ये घर है ना, सीट में छवाए रहिस हे छत ह, तो बहुत नुकसान हो गया हवय। आंधी तूफान आइस हे ना, तो एकदम डरावनी से आइस हे तूफान ह। ओकर बाद में ना झट से उठे हन डर से, और छिपे छिपे हवन कोना कोना दीवाल में, और सीट उड़िया के भाग गए हवय। हमन ला बहुत रहे के दिक्कत जात हवय, क्योंकि बारिश के मौसम हवय अभी। तो सर, एमा बताहा कि बारिश के मौसम है, बारिश के मौसम में आपन के छत नहीं है, हवा पानी जो प्राकृतिक आपदा के कारण से आपन ला नुकसान भी होय, बहुत हमन देख पात हन, तो का कुछ कहना चाहत हो सर जी, शासन प्रशासन से सर आप मन? हमन वही छत के लिए कुछ मुआवजा चाहिए कहत हन हमन सरकार से, हम विनय हवय कि छत, रहने के लिए छत मिल जावय। सर, आप ये भी थोड़किन बता दिया सर, हमर देश के प्रधानमंत्री जानत होइहा, आप भी समाचार पत्र पेपर में देखत होइहा कि गरीब परिवार ला पक्का मकान के सपना सर, तो आप मन के गरीब परिवार में जो छत नहीं है सर, छत में पक्का मकान नहीं है सर, तो ओकर लिए का कुछ करना सर? का आप मन ला अभी तक आवास नहीं मिले सर, प्रधानमंत्री आवास, ओकर लिए का कुछ मतलब कथे सर, ओकर लिए बतावा सर। अभी तो आवास के लिए आए हवय कहत हवय, लेकिन नहीं मिले है अभी आवास। अतका दिन ले नहीं मिलिस हे, एसो आए हवय मोर नाम से, रामदेव पात्रे के नाम से। अच्छा, फोटो वगैरह खिंचा गए ओकर मतलब? हाँ, फोटो खिंचाए हवे। अच्छा। फोटो खिंचाए। तो ऐसे ही अउ कोई सदस्य से हमन बातचीत करे के प्रयास करबो कि ये जो घटनाक्रम होए हे ओकर बारे में अउ एमन बातचीत करबो। आप मन देख सकत हव कि जो घर के दृश्य है, पूरा तरीका से छत तो है ही नहीं है, काबर छत ह पूरा तरीका से वो मतलब नुकसान हो चुके हे। तो आप मन देख सकत हव एमा एक अतका जो हवा नुकसान, एमा पूरा सामान मन ला एमन बाहर निकाले हे, बहुत चीज़ें जो नुकसान होए एमा, है ना। ये देख सकत हो पूरा सीट है, एक जगह से दूसरा सीट मतलब ओमन स्थान में मतलब यह उड़िया के मतलब यह गिर चुके हे। तो आप मन देख सकत हव पूरा सीट में नुकसान हो गए हे, पूरा टूट गए हे एमा, है ना, बहुत सारा चीज़ मतलब नुकसान होए हे एमा। काबर रहे के सर, आप थोकिन नाम का बताहा, ये जो घटनाक्रम होए, कहाँ के घटना है, का चीज़ एमा नुकसान होए हे और कौन तरह के घटना होए हे, ओला बताहा सर जी थोड़ा। मोर नाम भैया राम पात्रे हे, मैं ग्राम बहराडीह के हूँ, जिला सक्ती, थाना जैजैपुर। मोला रात के लगभग 1:30 बजे संदीप पात्रे ह फोन करिस कि न तूफान आ गए हे, तो छत वत ह पूरा उड़ गए हे कहिके, तो जल्दी आ कहिके। तो फिर मैं दौड़त दौड़त, भीगत भीगत पानी में आए हँव। फिर सामान वामान ला भीगते भीगते, उनके सामान, राशन सामान रहिसे, साउंड सर्विस रहिसे और कुछ सिस्टम रहिसे, सब चीज़ ला भीगते भीगते निकाले हँव। ते कारण उनको करकट से जो टुकड़ा रहिसे, ओकर मोर माथा में चोट लग गिस हवय। तेकर अभी भी एदे निशान हवय लाल कलर के। त एकर मैं अतकी विनती करत हँव कि सरकार ला कि एकर कुछ भरपाई करय, और का है कि ये तूफान से होए हवय और एकर कुछ छत वत के ये करय, मुआवजा वा के लिए मैं विनती करत हँव। और मतलब बहुत सारा नुकसान हो गए हे राशन सामान के और कुछ वगैरह वगैरह, डीजे के, गाड़ी के शीशा भी घलक टूट गए रात के, मतलब तूफान आइस तो ईंट गिर गिस तेकर वजह से, और बहुत सारा मतलब ये क्षतिग्रस्त होए हवय। घर ला तो देखेच हवा, पूरा टूट गए, करकट ह पूरा टूट के टुकड़ा टुकड़ा हो गए हवय। बस इतनी विनती है सरकार ला कि कुछ मतलब मदद करे गरीब परिवार के। सर, एक कच्चा मकान, जैसे आप मन के घर है, कच्चा मकान में जो छत है, वो पूरा नुकसान हो गए है, वो रहे के लायक नहीं है, पानी गिर दिही रात की रात अगर आज, तो बहुत आप मन ला रहे के लिए दिक्कत जाही सर। तो एमा जैसे पक्का मकान के जो सपना है, हमर देश के प्रधानमंत्री कथे सर, तो ओकर लिए आप मन के लिए का कुछ कहना चाहत है सर जी, पक्का मकान के लिए सर? मैं पक्का मकान के लिए कहत हँव कि जेमन के लिए लायक है, ओमन ला ना पक्का मकान, मतलब हर गरीब आदमी ला देना चाहिए। अभी प्रधानमंत्री आवास योजना लगे है, जेमन के जैसे ये तो कई बार, बार बार निकल गए, वही मन ला मतलब मौका दिए जात है, और मन के नहीं निकले, ते मन ला भी मौका देना चाहिए, वो मन ला भी ओमन के पक्का मकान बनाना चाहिए। ऐसे करना चाहिए, मैं मतलब सरकार से ही दरख्वास्त करत हँव। और मतलब सब ला लाभ देना चाहिए, मैं बोलत हँव, गरीब रहे या अमीर रहे, सब ला मतलब। और जेकर नहीं चाहिए, जैसे दे हमर वो चाचा, मोर चाचा न रिश्ता में होथे, रामदेव पात्रे ह, तो मन के मतलब बहुत दिन हो गए गाँव में, मतलब अभी तक मन के नहीं निकले। और अभी नाम आए हे कहथे, लेकिन वो कब मतलब ये होही तेला पता नहीं, फोटो वोटो खींच के ले गए हे। तो एमा व्यवसाय से जुड़े हुए एक परिवार है, जेमा कई प्रकार के व्यवसाय ला रोजगार के लिए अपन करथे सर। तो एमा अतका जैसे नुकसान होए सर, तो ओमा का का नुकसान होए, कौन कौन तरह के व्यवसाय करथे घर में, कौन प्रकार के काम धंधा करथे अपन जीवन यापन ला चलाए के लिए सर, ओला भी थोकिन बता दिए सर जी। अपन जीवन यापन के लिए संदीप पात्रे ह राशन सामान, मतलब गांव गांव जा जा के राशन सामान बेचथे, मतलब गाड़ी में। और जो रामदेव पापा, मतलब चाचा है, तेहा साउंड सर्विस मतलब हवय छोटे से, तो छट्ठी वट्ठी बरही में जाके मतलब लगाथे, मतलब साउंड लगाथे, और वही में मतलब दिन रोटी मतलब चलत हे, मतलब वही व्यवसाय में। और संदीप पात्रे जो राशन सामान है ओकर, वो गांव गांव जा जाके राशन सामान बिक्री करथे। और ये परिवार में कै आदमी रथे, कै सदस्य रथे, एमा लोग लइका जैसे हवय, तो मा रात की जो घटना होए हे, आंधी तूफान के कारण से जो घर मतलब नुकसान होए छत ह, तो मा कोई प्रकार के घटना तो ऐसे नहीं होए हे, बड़े घटना, ओला भी बता दें सर। बड़े घटना तो नहीं होए, लेकिन होते होते बच गे। काबर रात के समय सब सोए रहिसे, गहरी नींद में रहिसे, अचानक तूफान आइस हवय, तो फिर सब मतलब छत उड़ गे, पानी भी बरसत रहिसे, तो सब मतलब न उठ के न अपन अपन मतलब कोना पकड़ लिसे, न कोंटा में चल दिसे, तो उतना नुकसान नहीं होए, मतलब आदमी ला नुकसान नहीं होए, बस एक घर ह पूरा मतलब ये हो गे, बर्बाद हो गे छत ह। तो अतका जैसे नुकसान होए हे आप मन के, तो एकर सूचना कहीं भी दे हा का? अगर सूचना दे हा तो कौन प्रकार के, कहाँ सूचना दे हा सर, ओला भी बता दिए सर जी। एकर सूचना तहसील ऑफिस में देहन, तहसीलदार ला और कलेक्टर साहब ला भी देहन, पटवारी साहब ला देहन, कलेक्टर ला नहीं देहन, और तहसील में पहली देहन, तहसील में। तो जैसे कि सुने हव संगवारी हो, ये जो कच्चा मकान में जो छत रहिस हे, ओला मतलब काफ़ी नुकसान होए हवय, काबर कि ये प्राकृतिक आपदा के कारण से ये जो नुकसान होए हवय, तो आप मन देख सकत हवा कौन प्रकार के, इस प्रकार के अनेकों जो घर हे, वह कल के प्राकृतिक आपदा के कारण से उजड़ गए हे। तो आप मन देख सकत हवा बहुत नुकसान होए, काबर कि ये पक्का मकान के जो सपना हे, वो पूरा नहीं होए, एकर कारण से होए हे। तो आप मन देख सकत हवा हमर चैनल के माध्यम से कि पूरा सीट जो हे घर के छज्जा, वो पूरा मतलब उड़ गए हे और ओमा कोई प्रकार के रहे के भी व्यवस्था नहीं हे। तो आप मन देख सकत हवा। नमस्कार।